एक धन्य जी नाम का भगत हता एक, जको संतों री सेवा करता, हदे रा 8-10 साधु घरे आवता रहता, रोटी जिमावता, सेवा करता। और यूं करते करते धन्य जी रे घरों जको दिन रोटी टुकर करे करे तंग पावगा। री बड़े पण करे की वो धन्य जी ले रहा भेळा करे। तो यूं करते खासी टाइम निकली, माथे आयो बरहाळो, आड़ो पाड़ो जको खेतर खड़े, पहाड़ करी हळों रा बाजे खरड़ाट। धन्नो जी बाहर मोंगड़े में बैठा माथे ने हाथ दियोड़ो। का धन्नो जी लुगाई आई पूछ्यो के या माथे रे हाथ देन कोकर बैठा? तो देखे कोन पहाड़ी पाड़ो ही के धोन बावे। पण धन्नो जी घरों कह्यो कि हूँ थानो कदे पे रटती जाती इनके मते आऊँ दे बल्ले उड़ाओ के मैं करी दोना कोन बाहों की। बोल्या के हूँ थारे भरोसे हूँ कोन के, मैं थोड़ा फाइली भरे महीना बाजरी लुकाट राखी जो जाए भाई और। और धन्नो जी कहे देरी पायली भरी जाए भाई आऊँ के। और धन्नो जी हळ बीजा तैयार करना बळदिया जोतरिया। खेत में गया, जो पासला फरे हुगन को करवो है। जेड़ हुगन जो था पासला फर जाए, जेड़ 8-10 एक साधु आया रे। नमो नारायण तो नमो नारायण। बैठा बंतल तल कीनी। धन्नो जी पूछे कोकर के महाराज रोटी टुकर। रोटी टुकर तो काले के पुण्य मती पर्यो के खाधोड़े। रोटी जीमणी जे। धन्नो जी दीठो के हमें रोटी कीत खड़ो घरे ले गया जना तो री बलुड़ी के पानी पावे कोन। संतों ने कह्यो के संतों यूं करो के म्हारे घरों टाबर तो गोड़ा पीर न पाड़ो ही रे हालो जको थानो के रोटी राशन कराओ। अब पाड़ो ही रे तो बूढ़ी डोकरड़ी रहती, वो जाए धन्ना जी पायली भरे 20 दिन के माँ इन थोड़ो सड़े पो न खीस रोंतो के संतों ने रोटी खिलाओ। अब पाड़ोणी बावड़ी को भली हती जो खीस सड़ियो रोंदियो। मैं वो थाली में घाते ल्याए दीनो, राख्यो संतों आगे। मैं संत पढ़िया वो जाप करे, मंत्र पढ़े, पछे होरी रोटी कद खावे। धन्ने जी मन में जोण्यो के फटाफट खावे तो जन छूटे, धनो लारी ल्याई तो कले कर सके। वो संतों रोटी जीमी, जीम जमाए शुरू करे, पेट में हाथ फेरे बैठा। को धन्ना जी घरों रे बातों की हमेशा। धन्ना जी ने बातों लागे दिख रहा आ कोई जा। क्योंकि ठा तो के घरे गयो नहीं भाई की बीज तो जो संतों ने पकड़ायो, मोला पड़ा बैठा। संतों कह्यो के धन्ना जी की है, क्यों मोला कोकर बैठा? मोला तो काई कोन के यहीं जी बैठो। तो ही को धरी, मैं तुम्हारा दुख दूर कर दिया के जो। धन्ना जी मन में जाणे दुख दूर क्या कर से, इयां की भी बखारे भरड़े जो मन दे। तो ना दुख तो को थरी के, तो को हासी जणा देवा है के थाना रसोई कराई जो कोई तो बीज तो घर वाली दियो तो बावन नो खेत में। जो को मैं थारे रसोई कराई ना मैं बावों की खेत में। तो इतनी जे बात संतों घातियो झोली माज तुम्बा बीज हता को लपेक देना। के ले जा थारे हीरा पाकसी। अब धन्ने दीठो हीरा तुम्बो राज पेल दीठा कोन। अब गयो मुट्ठी भरी बीज को तो हले मोंडे बावे हजे कदी पूरे खेत में। पेल तो ठोक्यो खाली हेड फाड़ा ठोक्यो किनी भों कोली। पसे ढूको ओले ओले हाथों करी सीधरा सीधरा रोप्या इंडिया रोपे जाओ। रोपे ना आयो करी। लुगाई पूछे कोकर के भाई आया का हो? भाई आयो के। मन में होचे देखी जन थोड़ी के रोई घणी माथे ने हाथ दी। होयो करे पहाड़ी मनकों रा धोनड़ा बायड़ा जो को उगा। धनु जी गया फेरो देण न अपने खेती जो को करे। गया जोन ना का सीधरा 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 बेलड़े ठाव के लगोड़े। धनु जणे उगा तो पा ओ ही कसा कीरा। फेरो दे पासा आया। 8, 10, 15 दिन जावते हो पाड़ोही निदण ने तैयार करे, निदण हरू किन। धने जी लुगाई कह्यो, आपणे के बाड़मेर आळा कहे पोना होन के। धने जी मन में होच्यो कि माथे में लाई। वो घणी जिद कीनी जण गयो, काढ़ के ठाए ल्यायो। फाड़ी हाड़ी दी तैयार कीनी, रवाना हो निदाण काढ़ने। लुगाई हम भी भेळी। के हूँ ही हाली। के तू हाली की करी? के निदाण करी, बीजो की करां। तो ना थारे को हमें कोन थड़को ही जे खेतर हो के करी भाई निदाण। लुगाई कहे के काली बात करो के आपणे होळी करो, दियाळी करो, खेती मोटो आपणे परव कोन। किसान रे परव खेती है। आपां करस्यां जोड़िया। धनी जोड़िया करस्यां के दोतिया के। तो मानी कोन, हम भी भेळी। हमें वो लुगाई बे खाती खाती न आप लारे काठा काठा पग पड़े, बे खेत में गया ने खड़े हो। वो लुगाई खेत में पग दीनो, डेरो की है। मुंडी बोलण ढूकी। अरे बाजरी थोने दीनी जो के? बाजरी बाई आन। तो बाई के के ई डोंक ही कोन बाजरी। अन ए छोड़े छोड़े पोनों की उगोड़े। धने जी कह्यो के बाई तो बाजरी थी न पछे दिठो एक तूफान आयो तो बाढ़ बुआ था जको आपां वाली बाजरी की पड़ी और खेत में। एक कोई पाट धोरो है, वो माथे कोई बीज है आयो उठा। लुगाई के आए मोटी को हेड़े खुणे एक आधो डोंक करे, यहाँ करे, आए बे करे, लुगाई की पासी। और धने जी ले मालक रो नाम ढूको, होळे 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 खोडी काढी। पाड़ो ही पाड़ करे बे मोटी के, धने की बाई हो के। समझ में कांई को आवे। हमें वो करे मन करे वो धोंदड़ा पकड़ ढूका, धने जी रे तोता हुआ, फैलना हुआ जो। लागणा हरू हुआ तुम्ब, तुम्ब हो तुम्ब। खेत भरीज गयो तुम्ब। हमें मन खेती आवे रे ढूका न ई रे तुम्बा पका। धनो जी गया तुम्ब बूट पकोड़ा पड़्या खेत रे हंगर में पग देण ना जगह। धनो देख्यो के एक आधो फोड़े जो हरी मैं की हिड़े रो। एक तुम्ब फोड़े जो एक मैं धोबे भरिया हीरा। धने जणे मालक मेहर धोप कीनी के। हमें आप ढूको तुम्बा पकोड़ा ल्याय ल्याय फोड़े फोड़े हीरो कीनी ढिगली। ढिगली करे माथे हिणिया दे ढक्यो। आगे की राजा राज चलतो जको हांसल देवणो पड़तो राजा ने बंट। जो खेत में धान राजा बोंटतो आप ले जावतो, पछे खेत रो धणी पछे ले जावतो आप। खळो रे बोंटण टाइम I राजा आओ, खेत हो खेत फिरे आप रे हांसल लाटे। धने जी रो खेत आयो न पहाड़ी को हता सिपाही नुआ कह्यो, राजा साहब को धने जी रे खेत पग मत दे। क्यों के वो तो तुम्बड़ बावड़ आलू जी खरिया हुआ को। धनो राजा ईमानदार तो राजा कह्यो, जको खेत में सीज बाई वो बंट है अपनो, धने कांई पावे ना। वो राजा गयो धने जी ने कह्यो, कोकर खळो भी लियो, घाव लियो, थोना पोरा हो, के थोरे बंट के उठावत के, हूँ ही मार ले जाऊँ। यां करे धने जी एक खणी उली ना आगो पलको पड़े, राजा रे आंखें नी खोले। अरे धना जी, ये की है? के बाबूजी, ये संतों रो प्रसाद है, ठीक थोरे के बंट उठाओ। राजा घोड़े हेठा उतरे, खाली एक मुट्ठी भरिया लिया, उते ढिगले। राजा कहे, धना है भक्ति है थारी, मारे ए मुट्ठी भरे हाथ पीढ़ी खूटे कोन।